इते मांखे ॿुधाई त सेवण मंछूर ढंढ में भी पानी में वाध जो सिलसिलो बरक़रार है। MNV ड्रेन ज़रिए गाज जो पानी भी मंछूर में छोड़ कयो पियो वञे। मंछूर ढंढ में पानी की सतह हिन वक्त ताईं 114 फुट ताईं पहुंची वई है। मंछूर ढंढ में 130 फुट पानी की गुंजाइश मौजूद है। आपाशी खाते पारां इहो ॼाणायो वियो आहे। सेवण मंछूर ढंढ में पानी की वाध जो सिलसिलो बरक़रार है। MNV ड्रेन ज़रिए गाज जो पानी मंछूर ढंढ में छोड़ कयो पियो वञे। मंछूर ढंढ में पानी की सतह हिन वक्त ताईं 114 फुट ताईं पहुंची वई है। मंछूर ढंढ में 130 फुट पानी की गुंजाइश मौजूद है। आपाशी खाते पारां इहो ॼाणायो पियो वञे। हिकु भेरो ॿीहर मांखे अहम ख़बर खां आगाह करियां। सेवण मंछूर ढंढ में पानी की वाध जो सिलसिलो बरक़रार है। MNV ड्रेन ज़रिए गाज जो पानी भी मंछूर ढंढ में छोड़ कयो पियो वञे। अहम ख़बर अवां सां शेयर कई पिया। सेवण मंछूर ढंढ में पानी की वाध जो सिलसिलो बरक़रार है। MNV ड्रेन ज़रिए गाज जो पानी भी मंछूर ढंढ में छोड़ कयो पियो वञे। मंछूर ढंढ में पानी की सतह हिन वक्त 114 फुट ताईं पहुंची वई है। तफ़सील मालूम कंदासीं सेवण मां आवाज़ जे रिपोर्टर गुलशेर बलोच खान जी। गुलशेर, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। बिल्कुल ताज़नि बरसातुनि काठे में बरसात खां पोइ गाज जो पानी MNV ड्रेन ज़रिए मंछूर ढंढ में दाख़िल थी वियो आहे। जंहिंजे करे मंछूर ढंढ में पानी सतह में वाध वारो सिलसिलो है वो अञा ताईं बरक़रार है। मंछूर ढंढ में पानी सतह हिन वक्त 114 फुट ताईं पहुची वियो है। मंछूर में वधीक चाढ़ जा भी इम्कान ज़ाहिर किया पिया वञनि। आपाजी खाते पारां ॿुधायो वियो आहे त मंछूर ढंढ में 130 फुटनि ताईं पानी की गुंजाइश मौजूद है। हिन वक्त बरसातूं फ़िलहाल रुकिजी वियूं आहिनि। इन जे करे ख़तरे जी का बि ॻाल्हि न आहे। जी।